पिहां वःगु जुल। साधु, साधु, साधु। नमो तस्स महाकारुणिकस्स तथागतस्स। फर्स्ट अफ अल, महाकरुणा बिलिबिलि जायातिज्याःम्ह सम्यक सम्बुद्ध तथागतयात दक्वसिबय् न्हापां अभिवादन यानाच्वना। आवसो संघ सदस्यपिं, वाङ्मय शताब्दी पुरुष हनेबहःम्ह सत्यमोहन जोशीजु, थौंया मू पाहां जुयादीम्ह मेयर भाजु, व थें तुं मेमेपिं शासनिक व्यक्तित्वपिं, सद्धर्मप्रति आस्था व विश्वास दुपिं महानुभावपिं, श्रद्धालु उपासक तथा उपासिकापिं, थ्व थुगु रत्नाकर महाविहार धात्थें हे कीर्तिं जाःगु महाविहार खः। गुगु विहारय् थौं जक मखु, गुलिखे गुलिखे महत्त्वपूर्ण तथागत सम्यक सम्बुद्धद्वारा उपदेशित ग्रन्थया उलेज्या जुइ धुंकूगु पवित्रगु थाय् खः। थ्व थासय् थौं नं बुद्ध शासनय् अतिकं देसुलाःगु, अतिकं महत्त्वपूर्णगु, अतिकं च्वछाये बहःगु बुद्ध शासनया हे आयु धाये बहःगु बुद्ध शासनयात रक्षा जुइकीगु विनय ग्रन्थया नं थौं उलेज्या जुयाच्वंगु दु। उलि जक मखु, तथागतया उपदेशय् गम्भीरातिगम्भीरगु उपदेश कथं थः नाले बहःगु, थः नालातःगु बुद्ध प्रशंसित अभिधर्म ग्रन्थय् दुथ्यानाच्वंच्वंगु यमक ग्रन्थया उलेज्या नं थौं जुयाच्वंच्वंगु दु। उलि जक मखु, उगु उगु ग्रन्थय् दुहां वनेत विभिन्न विषयवस्तुया शब्दतय्त थुइकेया लागि शब्दकोश, पालि नेवाः भाय् शब्दकोश नं थौं उलेज्या जुइ धुंकूगु दु। थुकथं थुपिं ग्रन्थत, गुगु ग्रन्थत म्हिगः म्हिगः झीगु नेपाः देशय् नां तकं न्यने मनंगु ग्रन्थत खः। शब्द तकं झीसं ताय्के मफुगु ग्रन्थत खः। उपिं ग्रन्थतय्गु उलेज्या थौं जुयाच्वंच्वंगु दु। थुकथं थःगु देशय् वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धयागु श्रीमुखं पिजुयाच्वंच्वंगु ग्रन्थ थःगु भाषां अथवा नेवाः भाषां उलेज्या याये दुगु जिमिगु निंतिं नं छगू तःधंगु सौभाग्यया विषय जुयाच्वंच्वंगु दु। विनय धइगु बुद्ध शासनया आयु धइगु शब्द भगवान बुद्धद्वारा हे पिज्वय्का बिज्याःगु शब्द खः। व थें तुं विनय रक्खिते शासनं रक्खितं होति धइगु शब्द नं वसपोल तथागतयागु हे शब्द खः। उकथं बुद्ध शासनयात ब्वलंका तइगु, बुद्ध शासनयात चिरस्थायी जुइका तइगु, बुद्ध शासनया आयु समान जुयाच्वंच्वंगु विनय ग्रन्थ मध्ये अतिकं अतिकं हे शासनिक ज्याखँया लागि मदय्कं मगाःगु विभिन्न प्रकारयागु विनय कर्म यायेगु विधित सम्पूर्ण रूपं उल्लेख याना तयातःगु विनय महावग्ग पालि ग्रन्थ खः। व ग्रन्थय् सिद्धार्थ गौतमयागु जीवनीनिसें मखुसे वसपोल तथागतं बुद्धत्व गुकथं प्राप्त याना बिज्यात धइगु विषयवस्तुंनिसें बुद्धयागु जीवनी सुरुवात जुयाच्वंच्वंगु दु। साथसाथै वसपोल सम्यक सम्बुद्धयागु दक्वसिबय् न्हापांगु उपदेश धर्मचक्र सूत्र देशना नं उकी हे पूवंक उल्लेख जुयाच्वंच्वंगु दु। उलि जक नं मखुनि, गुपिं न्हापांगु उपदेश न्यनेया लागि मनूया रूपय् उपस्थित जुया बिज्याःपिं पञ्चभद्र वर्गीयपिं खः। धर्मचक्र सूत्रोपदेश न्यनाः छम्हं छम्ह मात्र कौण्डन्य स्थविरं बुद्धयागु उपदेशया महत्त्वपूर्णगु न्हापांगु त्वाथः गुकियात स्रोतापत्ति मार्ग ज्ञान धकाः धाइगु खः। व ज्ञान छम्हय्सिनं जक प्राप्त याना कयाबिज्याःगु खः। अनं लिपा वसपोल तथागतं मस्तय्त बिचाः याये थें तुं बिचाः यानाः ल्यं दुपिं प्यम्ह भद्रवर्गीय ऋषिपिन्त नं अबलय् तक वसपोलपिं भिक्षु जुया बिमज्याःनिगु खः। ऋषिया रूपय् श्रमण भेष जक धारण याना तयातःपिं खः। वसपोलपिन्त रेखदेख यानाः विपश्यना भावना धर्मयात क्वातुसे च्वंक स्यनेकने यानाः लिक्कसं च्वनाः वसपोल तथागतं प्यम्ह भद्रवर्गीयपिन्त नं छन्हु छन्हु, छन्हु छन्हु यानाः प्यन्हु तक समय बियाः वसपोलपिं सकसितं नं न्हापांगु मार्ग ज्ञानय् प्रतिष्ठापित याना बिज्यात। अनं लिपा पञ्चमी खुन्हु न्याम्हय्सितं नं छथासं तयाः वसपोल तथागतं अनात्म लक्षण सूत्रया देशना याना बिज्यात। व उगु सूत्र देशना न्यने धुंकाः तिनि पञ्चभद्र वर्गीय भिक्षुपिं न्याम्हसिनं नं छगू पाखं हे अरहन्त मार्ग फल लाभ यानाः वसपोलपिं अरहन्त जुया बिज्यात। उगु अवस्थाय् भगवान बुद्ध सहित थ्व संसारय् खुम्ह अरहन्तपिं प्रादुर्भाव जुया बिज्याःगु खः। व खँ नं महावर्ग, विनय पिटक महावर्गय् स्पष्ट रूपं उल्लेख जुयाच्वंच्वंगु दु। अनं लिपा भिक्षु जीवनयात मदय्‌कं मगाःगु गुलि नं नियमत खः। श्रामणेर यायेगु गुकथं, भिक्षु छुइगु गुकथं, दक्वसिबय् न्हापांयापिं भिक्षुपिन्त भगवान बुद्धं गुकथं भिक्षु छुना बिया बिज्यात, अनंनिसें सुरु यानाः विनय कर्मया नीति नियमत छगू छगू दतले वसपोलं प्रज्ञप्त याना बिज्यात। कारण अनुरूप विषयवस्तु खने मदय्‌कं भगवान बुद्धं नियम दय्‌का बिज्याःगु खने मदु। कारण खने दय्‌वं तिनि भगवान बुद्धं कारण अनुरूप कथं विनय नियमत दय्‌का बिज्याःगु, प्रज्ञप्त याना बिज्याःगु, सम्मत याना बिज्याःगु महावर्गयात झीसं बांलाक क्वथीक अध्ययन याना स्वल धाःसा स्पष्ट रूपं थुइका काये फइगु, लुइका काये फइगु बांलाक जानकारी झीसं दय्‌का काये सइगु जुयाच्वंच्वन। ताःहाकय्‌क नवायेगु समय थन मदु। विनययागु विषय खँ ल्हात धाःसा यक्व यक्व हे धायेगु दु, ल्हायेगु दु। गुंगू कोटिं मयाक नियम दय्‌का बिज्याःम्ह वसपोल तथागतया गुलि नं विनय नियमत खः, व विनय पिटकय् दुथ्यानाच्वंच्वंगु दु। गुंगू कोटिं मयाःगु विनय नियम। उलिमछि नियमत गय् जुयाः दयावल, गुकथं दयावल, उके दुगु छगू छगू विषययात झीसं कुतुकुलाः, पुतुपुइकाः, वातुवालाः स्वल धाःसा याउँक अःपुक हे लुइका काये फु। उकथं धर्मस्कन्धत बने जुयाच्वंच्वंगु नं झीसं अध्ययन याये दु। महावर्ग विनय पिटकय् गुलि नं भिक्षु संघपिन्सं यायेमाःगु तःधंगु चिधंगु कर्म धकाः दयाच्वंच्वंगु दु। भिक्षुपिनिगु नियम सम्बन्धी कर्मत, व दक्वं कर्मत यायेगु विधि विधान व महावर्गय् उल्लेख जुयाच्वंच्वंगु दु। महावर्ग छगू बांलाक झीसं अध्ययन यात, अनुसन्धान यात, गवेषणा यात धाःसा बुद्ध शासनय् भिक्षुपिनिगु कर्म छु छु खः, तःधंगु कर्म छुकियात धाइ, चिधंगु कर्म छुकियात धाइ, व फुक्कं स्पष्ट जुइक नियमत छगू छगू दतले उल्लेख जुयाच्वंच्वंगु दु। विनय पिटकय् न्यागू ग्रन्थ दु। पाराजिका, पाचित्तिय, महावग्ग, चूलवग्ग, परिवार धकाः दथुइ लाक च्वंगु थ्व महावर्ग तसकं हे, तसकं हे विनययात अध्ययन याइपिं व्यक्तिपिनिगु निंतिं न्हापां अध्ययन याये ल्वःगु, अध्ययन याये बहःगु विनय पिटक खः। उकिं छलपोलपिन्सं भिक्षुपिनिगु विभिन्न प्रकारयागु नियमत, अले छु छु कथंयागु विषयवस्तुत आवश्यक जुइगु खः, व लुइका कायेत महावर्गं झीत अथवा छलपोल छिकपिन्त दुग्यंक मार्ग प्रदर्शन याइ। उकिं धात्थें बुद्ध शासनयात चिरस्थायी यायेगु मनसाय दुपिं झीपिं खःसा महावर्ग विनय पिटक अध्ययन मयासें हे मगाः। अध्ययन यानाः छलपोलपिन्सं नं भिक्षुपिनिगु विनय धइगु छु, भगवान बुद्धं व विनय नियमत प्रज्ञप्त यानाः बुद्ध संविधान गुकथं दय्‌का बिज्यात, बुद्ध शासनय् कानून गुकथं बने जुइगु खः, उकियागु नं छलपोलपिन्सं अध्ययन याये खनी। यक्व नवाये मखुत। छलपोलपिन्सं हे उकियात स्वयं थःथःपिन्सं अध्ययन यानाः सीकेगु, थुइकेगु कुतः यानाः बिज्यात, कुतः यानाः दिल धाःसा भगवान बुद्ध नेपालय् जन्म जुयाः वसपोल तथागतं अनुशासनया क्षेत्रय् गज्याः गज्याःगु मार्गनिर्देशनत बिया बिज्याना तयातःगु दु। अनुशासन भंग जुल धायेवं छु जुइगु खः? अनुशासन भंग जुल धायेवं सकतां सकतां हे भंग जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं देश दय्कीपिं मनूतय्के नं अनुशासित जीवन अत्यावश्यक जुयाच्वंच्वन धइगु खँ विनय पिटक अध्ययनं छलपोलपिन्त अःपुसे च्वंक हे थुइका बी। अय्जुया निंतिं यथिं जाःपिं थजुइ ब्यु, झीपिं नेपाःमित बुद्ध जन्म जूगु भूमिया नातां अनुशासित जुइगु अतिकं आवश्यक खः। यदि धात्थें झीपिं देशयात बांलाकेगु चाहना दुपिं खः धइगु जूसा। थुलि हे धयाः छलपोलपिं छिकपिन्के बिदा काये, ध्यान तयाः मन बियाः न्यना बिज्याःगुलिं छलपोलपिं छिकपिं सकसितं नं साधुवाद बियाः बिदा काये।